कॾहिं न थकबो, कॾहिं न थकबो। असांजी मंज़िल लखनि करोड़नि विखुनि खां परते, असांजी मंज़िल लखनि करोड़नि विखुनि खां परते। सदियुनि जे पंध ते अञा बि अॻिते, अञा बि अॻिते। कॾहिं न थकबो, कॾहिं न थकबो। असांजी मंज़िल लखनि करोड़नि विखुनि खां परते, लखनि करोड़नि विखुनि खां परते। सदियुनि जे पंध ते अञा बि अॻिते। कॾहिं न थकबो, कॾहिं न थकबो, कॾहिं न थकबो, कॾहिं न थकबो। मज़लूमनि जे सगारे आवाज़ ऐं सिंध जी हर मसइले ते पाण मल्हाईंदड़ सिंध वासियुनि जी महबूब अख़बार रोज़ानी काविश जी कामयाब सफ़र जा 34 साल मुकमल। सिंध जे पाणी ते धारो हुजे या सिंध दुश्मन कालाबाग डैम रिथा, सिंध जे ज़मीननि ते वालार हुजे या धारनि जी आबादकारी वारो मामिलो, वसीलनि जी मालिकी वारो मामिलो, त पाण मल्हाईंदड़ रोज़ानी काविश झर जंग में मक़बूल बणियल। ॾेह तोड़े पर ॾेह में रोज़ानी काविश जे पढ़ंदड़नि समेत समूरी सिंध वासियुनि खे रोज़ानी काविश जी 34 सालगिरह जूं खोड़ सारियूं मुबारकूं।